त राम राम संगवारी हो। संगवारी हो, आज हमर घर म गुपचुप बनात हे हमर नोनी। त आप मन ला गुपचुप बनाए के तरीका सिखाबो। अब ओकर लिए लागिस हे आटा, गेहूं आटा, अउ ये तो सूजी पिसान। अब एला मिलाही, कैसे कैसे करही तेला पूछबो, बताही। अब संगवारी हो, चला स्टार्ट करथन। मैं धरो। नहीं आ रही। पूरा प्लेट नहीं आथे। हाँ, चला, चलो, काट, चल जाएगी। अरे, थोड़ा, थोड़ा इधर। हाँ। चालू हे? हाँ। तो संगवारी हो, आधा किलो लाने हो, तेमा, एमा के आधा ला डालना हे। एक पाव कस डालना हे। ये अउ डाले कहा थे। हाँ। त ले गुपचुप ले, कोन कोन खाही आथे यार, पानी पूरी खाए बर हे, शहर में पानी पूरी हे। अरे रे, आटा लाने हो संगवारी हो, ये हर 65 रुपये, 45 रुपये के आटा हे। अउ ये 25 रुपये पड़िस हे भाई, बहुत महंगा हे। गाँव में हाँ, ये काटी। आवा रहे, मिला रहे संगवारी हो, देखा हे रे। वो बगल में नहीं रखते। बगल में करना रे। हाँ। आधा करना है क्या? गुड़िया आगे कस करा दी तो लागी। गुड़िया नहीं संगवारी, ज्यादा होती करो नहीं। 1 किलोमीटर का आधा करना। आधा करना है। अरे नाचा तो इसी प्रकार के वहाँ गाना गाता। हाँ। बस, बस, हाँ, हाँ। देखो, देखो, देखो। आधा होगी संगवारी हो, ओकर निखास न नहीं। ज्यादा होगी तो कम करो। ये कोरोना हो जाए मोर मोबाइल ला। पहले मिक्स कर। अब वो दोनों मिक्स करही। वो तो मिक्स करही। हाँ, तो संगवारी हो, अतका 400-500 आइटम बन जाही, मतलब गुपचुप के। तो जे जे मन ला खाना हे, तेहा कमेंट करिहा भाई। चला, लो मिलाओ। हम पानी धोए ना हाथ ताले, वो थोड़ी ताले, ऐसे ऐसे कर पूरी की। हाँ, चालू नहीं। हाँ। दिखा दे, सानत हे। हाँ। हाँ, सानत हे, दिखा संगवारी हो, अभी गुपचुप खाबो का दवा। पूरा मस्त दिखा। 10 रुपया के, मतलब, कोई 15 पीस देबो, जेमन कमेंट करे ते, मतलब, घर पहुँच सेवा। आज भात नहीं खान करके सोचे रहे संगवारी हो कि काबर कि रोज रोज भात खाओ, ये अच्छा नहीं लगे ना, ओकरे बाद मम्मी ला कहे, "चल बनाथन कछु करके, आज कुछ अलग करना है," करके। अब एला अच्छा से मिलाना है। का का नोनी? आटा अउ सूजी पिसान ला बराबर मात्रा में लेना है अउ दोनों ला अच्छा से मिक्स करना है। अउ मिक्स करे के बाद दिखा।